Good morning. Chilka mina bada pya. In the early na pagi mina nya. Apa chilka mina bada pya? Asa kene joto har base ki mina pya. Har base bun dalen gaya ki bagi. Ad hai tihina video to kana jo to koi different kya. Tihina video to hall video ko mita. A niya hall video in ki sab hi kura bada hoga da. Tihin mite nawal jenis in try da apne lagi. Ar thora jo ni I think entertain dari ho pya. Kalon niya to अब कुड़ी को मन कुछ यार शॉपिंग को जाना हाथा मने नवा नवा हाना नवा किरी मने तो कुड़ी ऐडर में कुछ हुआ तो तेही ना बीटर तो कुड़ी लियो सर यार खुशी हुई दरिया आर कुड़ा को लेगी हम मज़े हुई दरिया कारण आपुरे एंड दीदी बा बोन बजा ही को हाथा दरियो को तो तेही ना ड्रेस तेही ना वीडियो तो करना हॉल वीडियो मने ड्रेसिंग हॉल वीडियो मने ऑनलाइन में कोई चीज कुछ हाथा उपदा चीज को बांग तो उन्हें आपे शुंगे शेयर आ आए हैं तो नुकान वीडियो तेसा बहुत कुरा पड़ा पता तो उन्हें लेकिन जो जहाँ पूरा वीडियो जो भूल टूलिंग ने लिखा है बा जहाँ मैं इतना बहुत एक्सपीरियंस बा नुकान वीडियो कुरा मैंने उनका मैं जाने के तो पा दिया पेट आप टाइम लेकिन एक्सप्लेन कर देने लगी पिया जाने नुकान हाँ करना दिया तब उनका प्राइस है ना सो जहाँ भूल हुई लिखा है प्लीज कमेंट पर ले आर घुमा के यहाँ पे हैं कारण इन दो बिगिनर करें आफ्टर ऑल आल तो है तो चीन चिकु मैंने तो जहाँ जहाँ वहाँ बड़े हॉल वीडियो तो चिकु मिता बा हॉल जिनिस चिकु मिता तो हॉल जिनिस तो का ना तो जहाँ ना इन हता वका था तो उना तो आप ऐसे में शेयर है आर उना मैंने जब मैं तीन तो ड्रेस ना ही निकल गया ठीक है तो मैंने ड्रेस तिल का क्वालिटी हुआ चिल का भागी हुआ तीन ना भागी हुआ तब प्राइस तब का कोई नाम का था जो तो ऑल जिनिस इन आप इन लाई आप या नए वीडियो रे तो नए वीडियो अलग पे स्कीपा और पूरा वीडियो इन तक नियल पे थलबे बुझ हुआ और इन एवरी ड्रेस ना एवरी डिटेल्स ही माप या आपे जैसा ये जब तो मैंने मस्त खुला इन लाई दरी हो पिया तो नियो वीडियो पे सी बकर बकर बांके थे वीडियो कुन सुन लिखे आर है इन जो तेरे नाम आगे पे नेलिंग करने का है निया चैनल रे पर से निया फर्स्ट टाइम जा निया फेस पे नेलती ना तो इन्हें चैनल जल्दी से सब्सक्राइब तीन पे और साथ में टू बेल आइकन में ना होना हिट पे इन्हें का जोखन की वीडियो ने अपलोड आ आपे थे चला आ आर पे नेल जाम दरी आपे वीडियो नीला हरे आर है निया वीडियो रे आई मालिक ने वीडियो पे नेल जाम दरी आ जमन डांस वीडियो हॉल वीडियो ब्लॉग्स देन जहाँ ना इनफॉरमेटिव उनका ना वीडियोस को न्याला पढ़ाया गया तो ना लेकिन सब्सक्राइब इन पे चैनल लिखा है उनका ना वीडियो पे न्याल दरिया और आप इन फ्रेंड को संग पे शेयर दरिया कारण इन जब तो रोको मर वीडियो इन बिना हुआ तो उन्हें की तो वीडियो वैसे लट्टू बांके तो चलो वीडियो को स्टार्ट लेगी इन्हें कुछ मैं नर्वस स्टार्ट था वहाँ ओके तो चल ड्रेस को भी नहीं लेगी मिचन के चलो और इन जो पे कुछ हुई इनकन खाए तो इन सोशल साइट्स पे फॉलो दे रही जमन इंस्टाग्राम फेसबुक जो भी मनाती ना और उना लिंक की नेमापिया इन डिस्क्रिप्शन बॉक्स तो चेक अपे और उन्हें पे फॉलो दे रही तो उन्हें माजे माजे स्टेटस को नेमा चिलका चिलका जो तो जिनिस इन एमा तो उन्हें पे नियाल दे रही चिलका वीडियो नेमा चिलका जो तो उन्हें खबर पे नेमा बिकॉज आफ्टर ऑल इट्स सोशल साइट्स तो तेहन जी मिटन ड्रेस ही तो पेन मैंने था तो ना प्रथम ड्रेस लोग का ना मिटन कुर्ती प्लाजो और जहाँ कुर्ती प्लाजो का ना उन्हें तो और उन्हें तो ब्लू इन कलर का ना उधर पे कहने ये तो करना नियर कलर करना नियर स्काई ब्लू टाइप कलर करना अन्य कल छोटे छोटे थोड़ा जब प्रिंट्स को बिना आ यहाँ उन्हें मिटन फोटो ऑन ले तो ये कुर्ते भी नहीं ना निये कुर्ती बेशी लॉन्ग हो बांग लॉन्ग हो जस्ती हो बांग शॉर्ट आ उन्हें जब मन मीडियम कुर्ती बांग ही हुआ उनका का ना आ निये तो मने थोड़ा ना खैर भी ना मने मच गया आर कॉटन डे ना करना पुड़ोगी टोटल की अन्य तो ब्लू आर निये उनका रेड ते प्रिंटेड बिना अन्य साउथ ते ये तो देख क्यों अन्य साउथ ते मिटन पैंट को हम कदा नहीं तो प्लाजो पैंट को मिलता है तो निये हो ऑलरेडी मस्त गया इन निये एडिटिंग कोशिश होगा था मने कम मत कम दाम मुद्दे निये उन्हों मच जिनिश है अगर ना तो जहाँ पे हाथा पे मैंने कन खाए लिंक की जमा पिया उन्हें कोई पे हाथा दे रही हूँ
খুবই খুশি এখন খাই ড্রেস আডি মজা তারপরে যে কটন গিয়ে নিয়ে দো কিছুই তো আর আডি মজা যার কার ব্লু কালার এর তো খুশি লাইট কালার তো উনকুলি কি আডি মজ মিসো আমাদের কোনো ওড়না বা দুপাট্টা তো বাকু এম কাদা কারণ উইথাউট ওড়না উইথাউট দুপাট্টা নিয়ে তো আডি মজ কি নেল মানে নিয়ে ড্রেস তো আর পেজে দেবে মেন মানে খায় যে ওড়না লাগাও তাহলে লাগাও দাঁড়িয়া তো ওখানে কালার হিসাব তো আপনাদের ম্যাচ দাঁড়িয়াম ওকে তো নেক্সট দোকান মিঠেন ওয়ান পিস ড্রেস যেরকম ব্ল্যাক আর হোয়াইট মধ্যে হ্যাঁ নিয়েহ জাস্তি হোক শর্টে জাস্তি হোক লং মানে ইন হাইট তো ফাইভ এইট আর ইন গুন্টিতে হাজু তিন তাহলে বুঝে দাঁড়িয়ে তিন লম্বা বা তিন খাটোয়া নিয়েহ মজ কে নিয়েহ আন্ডার ফাইভ হান্ড্রেড মধ্যে গিয়ে নাম কাদা তো নিয়ে না লিঙ্ক যত ডিসক্রিপশন বক্সে নাম তো আর হ্যাঁ তো নিয়েটা ড্রেস নেল পর আর ড্রেস বেলিগি ড্রেস তো বাং কানা নিয়ে দো শাড়ি কানা যাহাই আউ কুড়ি দো আর এটির গুন কুসি হওয়া তো নিয়ে দো অন কানা শাড়ি কানা নিয়ে দো ফ্রেন্ড চেক কিয়া নিয়ে দো টু কালার তে মিনা বাই কালার নিয়ে দো ওই ব্লু কিয়া নিয়ে সাথে ব্লু গিয়া নুকা টোটাল ব্লু তো বাং মিটেন ডিপ ব্লু মিনা আর ভিতরে আমার গ্রে কালার বুন জামা তো নিয়ে বাই কালার কানা নিয়ে হো উইদিন ফাইভ হান্ড্রেড থেকে নাম কানা নিয়ে শাড়ি হো আইটি মজা আপনার মেন এখান খাই আপনার নিয়ে পাতা দাঁড়িয়া নিয়ে তো কোনো কলেজ ফাংশনস বা যাহা না পার্টি ওয়ের পে হড় দাঁড়িয়া তো ওনার আইটি মজা সাজা মানে সিম্পল মধ্যে মানে যাহা না কিচড়ি বাং হয়েও আইটি মজ মানে ওখানে ক্লাসিক হয়ে গেল তো ওনার শাড়ি না বেস্ট এক্সাম্পল কানা নিয়ে উইথ দি ওনার প্রাইস তে তো এটা শাড়ি বুঝে গেলি তো নিয়ে কেনা নেক্সট শাড়ি তো নিয়ে শাড়ি হোক না মিটেন আডি লবি গিয়ে নিয়ে শাড়ি হ্যাঁ নিয়ে শাড়ি হোক কাতে মিটেন পার্টি ওয়ার মেকআপ লোক উদু আপে দা যদি বাপে নেন কাকা নিয়ে আই বাটনে এম দা নিয়ে পে নেলা আর খাই ডেসক্রিপশন বক্স টু না লিংক প্রোভাইড তো অনেক পে নেলা নিয়ে শাড়ি না পুরো ডিটেলস মানে হোক কাতা তো তো ওনা না পুরো শাড়ি চিলকা তিনগুন কানা চিলকা বাং তো ওনার পে নেলাম দাঁড়িয়া তো নিয়ে শাড়ি ওনা নিচে রে তো অনকা ফ্রেন্ড পিস কোয়েম কাতা তো নিয়ে শাড়ি হো আডি মজা আডি লুকু লুকে আনি তো টোটাল কি নুকা গিয়া নুকা গিয়া বডি ঠিক তো নিয়ে শাড়ি হো কম দাম মধ্যে আডি মজা তো নিয়ে কু যাহা না ড্রেস নিয়ে গোয়া পিয়া উনি ওয়ান টু থ্রি ফোর ড্রেস বা চারটি ওই কিছু নিয়ে গোয়া পিয়া তো নিয়ে লিগে তিহিন না ভিডিওটা তো ওই তিন পুনিয়া কিন্তু পিয়া আর বাদ বাকি যাহা না কোন অর্ডার বা যাহা না কোন মিনা তিন এক্সিস্টিং মিনা তিন ওনা কো তো পরে গোয়া পিয়া নেক্সট ভিডিওরে তো তিন ভিডিও তো বেশি পাই ওরা কারণ তিহিন লিগে তো নিয়ে গি এনফ আর হ্যাঁ আর যাহা না খুবই খুশি হন কেনা কারণ ড্রেস এই যত ওয়ান টু থ্রি ফোর কে ডেসক্রিপশন বক্স সাজাও কে নিয়ামা তো ওনে খুবই চেক আউট দাঁড়িয়ে আর নিকু যাহা নাকি হ্যাঁ তাপ যত কি ফ্লিপকার্ট হয় আর হ্যাঁ ফ্লিপকার্ট মিটেন হয় মানে এটা ওয়েবসাইট খুব হেঁতা যদি ফ্লিপকার্ট হয় আর কারণ ইন দ্য ফ্লিপকার্ট খুব জাস্তি হেঁতা হবে ফ্লিপকার্ট মানে কম দাম মধ্যে যাহা না কিছু না মজ মজ হাজুয়া তো ওনাকু জিনিস কিন্তু আপে আপেগি তো তেহি না ভিডিও কটা ড্রেস আপনি আপনার খুশি হতা ওনা কমেন্ট বক্সে লাইপে আর আর নি ভিডিও মিটেন লেটু পর্যন্ত থামস আপ তে আমা আর ওখানে আরও ভালো ভিডিও তাহলে আগু দাঁড়িয়ে আর আপে চিলখানা জিনিস পে নিয়ে আসেন আইপি চিলকা বা কমেন্ট ড্রেস লাইপে তাহলে ওখানে ভিডিও কো আগুয়া তেহি না ভিডিও তো নোডে গিয়ে এন্ড দা টাটা স্টে সেফ স্টে প্রিটি